नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। वसपोल अरहत सम्यक सम्बुद्धयात वन्दना यासे। थौंया थ्व बुद्ध जयन्ती समारोहया थौंयागु समारोह खः। समारोहया सभापति जुया बिज्याःम्ह प्रेम महर्जनजु लगायत मञ्चय् आसीन आसन ग्रहण याना बिज्याःपिं सकल गण्यमान्यपिन्त व थन उपस्थित, अले जुम, टेलिभिजनपाखें चाहिँ थ्व ज्याझ्वलय् ब्वति कयाः बिज्यानाच्वंपिं सकल महानुभावपिन्त अभिवादन यासे। जि उद्घोषिका मय्जुं जितः निगू जिम्मेवारी ब्यूगु खनेदत। छगू चाहिँ थ्व स्मारिकागु प्रकाशन जूगु खः। थ्व स्मारिकाया विषयय् नं छत्वाःचा परिचय म्हसीका नं बीगु धइ बिज्याःगु जुल। अले धन्यवाद ज्ञापन जिं अके स्वाकाः यंकेगु बिन्ति जुल। झी न्हाचः पूर्व वक्तापिन्सं नं सकसिनं धयाबिज्याये धुंकल। झी तसकं उत्साहपूर्वक थ्व बुद्ध जयन्ती चाहिँ हनेगु झी योजना झन्डै चाहिँ 2, 2.5, 3 महिनानिसें चाहिँ निरन्तर जुयाच्वंगु खः। अले थ्व स्वर्ण जयन्तीया एकदम उत्सवया रूपय् चाहिँ याये थ्व कथं मखुसां नं स्वर्ण जयन्तीया स्मारिका चाहिँ झीसं चाहिँ धिसिलाक हे चाहिँ यायेमाः धइगु कथं चाहिँ सकलें चाहिँ उत्तिकं हे चाहिँ थुके चाहिँ मेहनत यानाच्वंगु खत। उकिया हे लिच्वः कथं झीके थ्व स्मारिका चाहिँ झीगु ल्हातय् वःगु दु। अझ नं छलपोल छिकपिन्त चाहिँ ल्हातय् बीत चाहिँ अझै छन्हु निन्हु पीमानिगु खनेदत। विभिन्न बाधा अडचनया कारणं यानाः थौं झीसं चाहिँ थ्व कपी तयार याये जक फत। खःसा वितरणया लागि चाहिँ प्रेसपाखें वयेत अझै छन्हु निन्हु चाहिँ झीसं चाहिँ लं च्वनेमाःगु खनेदत। उकिया लागि क्षमा प्रार्थना जुयाच्वना। खःसा छन्हु निन्हुया लागि धैर्य याना बिज्यायेत नं इनाप यानाच्वना। थ्व स्मारिकायात झीसं विभिन्न कथं धायेकि विभिन्न थिमय् चाहिँ, विभिन्न शीर्षकय् चाहिँ झीसं चाहिँ थुइत चाहिँ ब्वथला। थुइत मोटामोटी झीसं न्यागू शीर्षकय् चाहिँ ब्वथला तयागु दु। छगू शीर्षक गज्याःगु दु धाःसा बुद्ध जयन्ती थः हे, बुद्ध जयन्तीया बारे। झीसं बुद्ध जयन्तीया बारे मस्यू। हला? बुद्ध जयन्तीया बारे मस्यू, थःम्हं थःत जितः वाःचाल, झीसं छगू थथे आर्टिकल आह्वान याना, आर्टिकल आह्वान यानाबलय् छम्ह भन्ते, श्रद्धेय भन्ते सम्यक सम्बोधि प्राणपुत्र वसपोलया पति आर्टिकल चाहिँ प्राप्त जुल। ब्वना यंकाः आर्टिकलया बारे छु धाःसा बुद्ध जयन्तीया बारे व ब्वना यंकबलय् ला थः अजू चाल। छु धाःसा झीसं झन्डै 50-60 वर्षनिसें थ्व बुद्ध जयन्ती न्ह्याकाच्वनागु दु। तर बुद्ध जयन्ती चाहिँ झीके ला छगू मिस्टेक चाहिँ चिधंगु खः मिस्टेक, तर व चाहिँ गम्भीर मिस्टेक खनी। छगू जुयाच्वंगु खनी। गथे कि झीसं 2565औं बुद्ध जयन्ती धकाः चाहिँ झीसं चाहिँ, जि थौं सुथंनिसें चाहिँ विभिन्न मिडिया चाहिँ टिभी अथवा पत्रिकातय् चाहिँ स्वया दक्वलिइ नं 2565औं बुद्ध जयन्ती धकाः चाहिँ अन वयाच्वंगु खन। जिया मचांनिसें, जि बुसांनिसें धायेकि मचांनिसें, जिं सिसांनिसें थ्व हे न्यना वयाच्वनागु जुल। जिगु दिमागया डिक्सनरीइ ला बुद्ध जयन्तीया अर्थ छु खनी धकाः धाःसा, भगवान बुद्ध चाहिँ 2565 वर्ष न्ह्यः परिनिर्वाण जू धयागु ला जिं ब्वनातयागु, न्यनातयागु जुल। अले जिगु डिक्सनरी, जिगु दिमागय् चाहिँ गथे यानाः फिट याना धाःसा, बुद्ध जयन्ती धयागु परिनिर्वाण जू अथवा चाहिँ मृत्यु जू अथवा देहान्त जूगु दिनत कयातयागु खनी का धकाः चाहिँ जिं व हे किसिमं स्वीकार याना वयाच्वनागु खत। तर व आर्टिकल ब्वना यंकबलय् ला, ओहो, बुद्ध जयन्ती धयागु ला जन्मदिवसत कयागु खनी। डिक्सनरी वनाः स्वया, हिन्दी डिक्सनरी स्वया, संस्कृत डिक्सनरी स्वया, नेपाली डिक्सनरी स्वया, जयन्ती धयागु अर्थ जन्मय् जूगु घटनायात कयागु खनी। अले 2565औं जन्म चाहिँ झी बुद्ध जयन्ती धाल धाःसा ला, ए, 2565 वर्ष दु चाहिँ जन्म जू धयागु अर्थ हे वन। 2565 न्ह्यः जन्म जू ला मखु खनी। ओहो, थ्व ला मिस्टेक खः कि छु धयागु चाहिँ थन छलफल याना स्वया, ट्रस्ट कमिटी तक नं चाहिँ झीसं चाहिँ छलफल याना, ट्रस्ट कमिटी अन छलफल जूबलय् अनपिन्सं नं दक्वस्यां वाः चाय्‌कल। ओहो, थ्व ला न्हापा नं खँ उठे जुइगु ला खः, तर थुइत करेक्सन याये माःगु आवश्यक धयागु कथं चाहिँ अन नं चाहिँ छगू किसिमं सहमति जुल। झीसं थुइत चाहिँ प्रेस रिलिज यानाः दक्व चाहिँ मिडिया चाहिँ झीसं चाहिँ थुइत चाहिँ छ्वयाः दक्वसिनं यानाच्वंगुपति गु मिस्टेक खः, उकेत चाहिँ करेक्सन याये माली ला धइगुपति चाहिँ खँ नं न्ह्यथनागु जुल। झीसं फुफुथाय् चाहिँ थ्व चाहिँ प्रचार नं यानागु जुल। झीसं दक्व स्लोगन, दक्व मिडिया, गु चाहिँ मिडियालि, अले थ्व आर्टिकल ज्वनाः झीपिं चाहिँ ट्रस्ट कमिटी वना। यदि थ्व करेक्सन झीसं याये मखुगु जूसा थ्व आर्टिकलत झीसं रिजेक्ट यायेमाः। झीसं छापय् याये मजिल। झीत नैतिक जिम्मेवारी दु कि थ्व आर्टिकल यदि छापय् नं याये, अले हानं मिस्टेक नं वयेधुंगु कथं चाहिँ 2565औं बुद्ध जयन्ती धकाः च्वयातःगु धाःबलय् नैतिक झीत चाहिँ छगू दबाब दु। आर्टिकलत कि रिजेक्ट यायेमाल। यदि आर्टिकलत झीसं चाहिँ समावेश याये जूसा झीसं कम से कम थ्व सालंनिसें व मिस्टेकत हानं दोहोरे याये मजिल धइगुपति छगू खँ तयाबलय् मिस्टेकत दोहोरे यायेबलय् सुयां नं मं मदु। सकसिनं वाःचाःगु कथं चाहिँ झीसं दक्व प्रचार सामग्री भगवान बुद्धया 2645औं जन्मदिवस, 2610औं बोधिज्ञान लाभ दिवस, अथे 2565औं महापरिनिर्वाण दिवस, थथे धकाः चाहिँ छुट्टै छुट्टै यानाः धायेगु, अले स्वंगू नं संयोग चूलाःगु वैशाख पूर्णिमा। थुकथं चाहिँ झीसं चाहिँ धायेगु याना। आः नकतिनि धाःथें थ्व कल्चर झी चाहिँ दिमागय् बसे जुयाच्वंगु जुयाः छकलं काचाक्क थुइत चाहिँ चेन्ज याये थाकुइ नि। जिं थुलिमछि धाःसां नं लासा जिके च्वाक्क चाहिँ हानं चाहिँ वये फुनि। धाःसा आः झी पत्र पत्रिकाय् ला अझ नं थौं कन्हय् तक नं चाहिँ वइतिनि, व पक्का हे खः। तर कम से कम थौंया थ्व फ्लोरं चाहिँ जिं थ्व नं अनुरोध याये कि थ्व अंकत प्रयोग यायेबलय् छाय्धाःसा मिडियापिन्त जस्तै काठमाडौं पोस्ट, कान्तिपुर, रिपब्लिक, थुपिं थुपिं अन वय्कःपिन्सं चाहिँ मिस्टेक याइगुत चाहिँ झीसं चाहिँ अनपिनिगु गल्ती मखु व। थ्व सभा समारोहलि चाहिँ झीसं चाहिँ व धाइबलय् गन थाय् लाक सक परे जुल धाःसा काठमाडौं पोस्टय् जिं न्हापाया वर्षया काठमाडौं पोस्ट चाहिँ स्वयो, उके छु च्वया धाःसा 2565th birthday of Buddha धकाः चाहिँ च्वयातःगु खन। ए, थ्व ला पक्का थुके ला तसकं झी बुद्ध जयन्ती धाइबलय् उलि चाहिँ न्हापा मचांनिसें न्यना वयाच्वंगु जुयाः पचय् जू। तर व पत्रिकाय् चाहिँ 2565th birthday of Buddha धाःबलय् थःत झस्के जुल। ओहो, थ्व तःधंगु राष्ट्रिय पत्रिकाय् चाहिँ मिस्टेक यानाच्वंगु खनी। थ्व मिस्टेक यायेगुपति ज्या सुनां ब्यूगु धाःसा झीसं बियाच्वं, झी बौद्धपिन्सं बियाच्वं, थ्व समारोह नं बियाच्वं धयागुपति चाहिँ थ्व वाःचाःगु कारणं यानाः जि थ्व महत्त्वपूर्ण आर्टिकलत चाहिँ झीसं समावेश यायेगुपति निर्णय जूकथं वय्कथं चाहिँ झीसं चाहिँ सुधारणा याना। थथे थ्व बुद्ध जयन्ती सम्बन्धी सुरुवातंनिसें थुकिया इतिहास छु खः, यलय् बुद्ध जयन्तीया इतिहास छु खः, थ्व विषयलि चाहिँ आर्टिकलत दु। अन चाहिँ 50 वर्ष न्ह्यः थन चाहिँ स्वया यंकबलय् छपा फोटो लुयावल। उके चाहिँ गु चाहिँ पदाधिकारीपिं स्वयेबलय् पदाधिकारीपिं ला झन्डै झन्डै चाहिँ सकलें मदये धुंकल। अले अन चाहिँ सक्रियपिं थेक स्वया हयेबलय् एकदम हे थोरै जक तसकं हे चाहिँ ल्हातय् ल्याखा दुपिं मखुला जक दनि धायेबलय् ओहो, आः थ्व स्वयाः नि 10 वर्ष न्ह्यः चाहिँ यदि चाहिँ झीसं थ्व खँ उठे जू जूसा अनपिंके चाहिँ न्यनेकने यानाः न्हापा 50 वर्ष न्ह्यः छु छु जू थें धकाः चाहिँ अझ डकुमेन्ट याये ज्यू। कम से कम आः झीपिं आः चाहिँ बिज्यानाच्वंपिं वसपोलपिंके सां झीसं न्यने धकाः झीसं इन्टरभ्यू कया, इन्टरभ्यू कयाः चाहिँ छगू आर्टिकल चाहिँ अझ नं थुके चाहिँ समावेश जू दु। व नं चाहिँ महत्त्वपूर्ण आर्टिकल खः। खःसा मेगु सेक्सन दु, थ्व चाहिँ बुद्ध जयन्ती सम्बन्धी छगू सेक्सन खः। मेगु सेक्सन चाहिँ गुइतः त्वाः सम्बन्धी, गुइतः त्वाःया इतिहास, गुइतः त्वाःया लेटेस्ट डिस्कभरीत धाय् कि थ्व 2 वर्षया भित्रय् विभिन्न न्हू न्हू खँ, झी गुबलें न्यने मनंगुपति खँत, गुबलें मखंगुपति खँत चाहिँ पिहां वःगु दु। अभिलेखत डिस्कभरी जूगु दु। झीगु चाहिँ आः इतिहासय् चाहिँ धाय् कि न्हापा चाहिँ 12औं शताब्दी खला लिच्छवि अभिलेख छगू दु न्हापा, तर साल मिति खुले मजू। साल मिति खुले जूगुपति अभिलेख लुयावःगु दु। थःथःगुपति अपडेट्स दक्वं तयाः गुइतः त्वाः इतिहासय् छु स्थान दु ले धइगुपति चाहिँ उके छगू सेक्सन हे दु। उके झन्डै न्यागू खुगू आर्टिकल दु। व छिकपिन्त एकदम रोचक जुइ धइगु जिं मनंतुनाच्वना। अनं मेगु सेक्सन दु। मेगु सेक्सनय् चाहिँ छु दु धाःसा, भगवान बुद्धया जीवनी। अले जीवनी लिसे स्वानाः लुम्बिनी। लुम्बिनी व भगवान बुद्धया जीवनीया सम्बन्धी चाहिँ अन प्यंगू न्यागू आर्टिकल दु। व नं तसकं हे सारगर्भित आर्टिकल दु। खःसा हानं मेगु सेक्सन दु। व सेक्सनय् चाहिँ छु दु धाःसा धर्म, शिक्षा, भगवान बुद्धया शिक्षा, दर्शन, धर्म दर्शनत चाहिँ मुंकाः उके चाहिँ भचा अप्वः दु। 8गू 10गू हे आर्टिकल दु। व 8गू 10गू आर्टिकल झीसं ब्वने धुन ला झीथाय् झीसं ला त्रियान धयागु जक न्यनाच्वना, श्रावकयान, महायान, वज्रयान धयागु जक न्यनाच्वना। ओहो, उके स्वयाः वनेबलय् थन ला झीथाय् चले जुयाच्वंगु ला अझ त्रियान मखु खनी, नौ यान खनी का। गुंगू यान चले जुयाच्वंगु खनी। पद्मसम्भव, पद्मसम्भव गुरु नेपालय् बिज्यानाः नेपालय् हे वसपोलं चाहिँ ज्ञान लाभ यानाः बिज्याःगु खःसा वसपोलं प्रतिपादन यानाः, वसपोलं प्रवर्तन यानाः बिज्याःगु चाहिँ नौ यानयागु पति चाहिँ गु प्रचलन खनी थनयागु। अब स्वयाः हयेबलय् थ्व नं चाहिँ तसकं महत्त्वपूर्ण खनी। अथे हे चाहिँ श्रावक यानयागु खँ नं दु, महायानयागु खँ नं दु, थज्याःगु चाहिँ दक्वं चाहिँ समेटे यानाः, अन व्यावहारिक व्यवसायलय् चाहिँ गय् यानाः जुइमाः खँ चाहिँ थुके समावेश दु। खःसा अन्तिम सेक्सन चाहिँ संस्कृति, बौद्ध संस्कृति। थन झी रीतिथिति विभिन्न प्रकारया चाहिँ रीतिथिति दु, थ्वत समावेश यानाः छगू अलग सेक्सन दु। थुके चाहिँ आर्ट, कला सम्बन्धी, थुके चाहिँ छुं चाहिँ झी जात्रा, ला झी संल्हू गुथि, अन वयाः चाहिँ थन गनेद्यःयागु पति कल्चर, थज्याःगु थज्याःगु विभिन्न चिजत चाहिँ समेटे यानाः चाहिँ थ्व आर्टिकल झन्डै झन्डै चाहिँ थन 33 वटा आर्टिकल चाहिँ थन चाहिँ समावेश जुयाच्वंगु दु। आः थ्व आर्टिकल झीसं चाहिँ कलेक्सन यानाः झीत चाहिँ थ्व धाय्‌कि पत्रिका मार्फत चाहिँ शुभकामना नं चाहिँ बिज्याःपिं झीत चाहिँ सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूपाखें झीत चाहिँ शुभकामना झीत वःगु दु। हला, अब चाहिँ छलपोल छिकपिन्सं थःम्हं हे ब्वना बिज्याहुँ, न्यने ला टाइम दःसा ला आः हे ब्वना न्यंके मास्ति वः खः। अन चाहिँ एकदमै चाहिँ बांलाक चाहिँ थ्व बुद्धयागु, बुद्ध जन्मस्थलयागु पति चाहिँ ब्याकग्राउन्ड तयाः चाहिँ च्वया बिज्याःगु दु। हला, अथे हे चाहिँ झी सांसद कृष्णलाल महर्जन, अन चाहिँ माननीय ज्ञानेन्द्र शाक्य, माननीय शोभा शाक्य, अन नगर प्रमुखज्यू चिरबाबु महर्जन, अन ललितपुर उद्योग वाणिज्य संघ, अन ज्यापु समाज यलपाखें चन्द्र महर्जनज्यू, अन बौद्ध विहार संघपाखें नानकाजी शाक्यज्यूपाखें झीत थ्व शुभकामना चाहिँ नं पत्र चाहिँ वःगु दु। थ्व स्मारिका मार्फत चाहिँ सकल सकल चाहिँ झी जनपिन्त चाहिँ थुकिं चाहिँ शुभकामना बिया बिज्याःगु दु। अले थुकी चाहिँ मुक्कं चाहिँ 218 पेजयागु पति थ्व सफू छिकपिनिगु ल्हातय् आः थ्व छन्हु निन्हु चाहिँ थ्यनीबलय् ध्यानपूर्वक न्यना स्वया बिज्याइ। अले अझ दुगु पति छुं कमेन्ट छुं अज्याःगु दःसा थुकी प्रतिक्रिया समेत चाहिँ झी थ्व स्मारिका समितिपिन्त चाहिँ उपसमितियात चाहिँ बिया बिज्याइ धइगु भलसा कयाच्वना। थ्व समिति चाहिँ उपसमिति जि सम्पादकया रूपय् खःसा सम्पादन सहयोगय् झी अनिश शाक्य खः, अले चाहिँ झी निरोज महर्जन, वय्कःपिन्सं नं सापय् थुके चाहिँ मेहनत यानाः थुके चाहिँ ग्वाहालि यानादीगु दु। अले उलि जक मखु, थन थ्व चाहिँ आः जिमिसं यक्व जक हे मेहनत याःसां, यक्व जक हे धाय्‌कि मला ल्हाः तुति दक्व हे ज्यय्‌क चाहिँ ज्या याःसां नं थ्व अथें पिहां वइगु चिज मखु का ला। थुके यक्व यक्व हे ल्हाः दु। उकी मध्ये तःधंगु ला आर्थिक रूपं चाहिँ थन एडभर्टिजमेन्ट बिया, विज्ञापन बिया, शुभकामना बिया, उकथं चाहिँ ग्वाहालि याःपिं दु खःसा, थुके विभिन्न कथं जिं नां कयाच्वना गुलि साध्य जक हे मजू, उलिमछि यक्व हे चाहिँ पक्षपिं दु, दक्वपाखें चाहिँ थ्व ग्वाहालि याःगु कारणं यानाः थ्व स्मारिका पिहां वःगु खः। अय्‌जुयाः सकलयात चाहिँ यक्व यक्व थ्व सम्पादन, थ्व स्मारिका उपसमितिपाखें चाहिँ धन्यवाद बिसें जिं थौंयागु कार्यक्रम, झी टेक्निकल विभिन्न चाहिँ इलय् ब्यलय् छगू निगू छगू निगू ताकतुक समस्या वःसां नं, कार्यक्रम छगू किसिमं चाहिँ झी न्ह्यात धायेमाल। बौद्ध सभा, बृहत् बौद्ध सभा धकाः गथे नां तयागु खः, ग्यानाच्वंगु छगू चाहिँ छु धाःसा नां ला बृहत् बौद्ध सभा धकाः तया, तर चाहिँ गथे जुइगु खः धयागु पति चाहिँ छाय् झी थ्व अनुभव मरु, थज्याःगु पति चाहिँ टेक्नोलोजी अनुभव मरु कारणं यानाः, तर छगू कथं चाहिँ झीसं चाहिँ न्ह्याका फ्रुटफुल हे जुल थें च्वं, फलदायी हे जुल थें जिं ताय्‌का। थ्व कार्यक्रम न्ह्याकेत थ्व थौंयागु पति थ्व बृहत् बौद्ध सभास प्रमुख अतिथि जुया बिज्याःम्ह वसपोल उपाध्यक्ष, अखिल नेपाल भिक्षु महासंघया उपाध्यक्ष श्रद्धेय भिक्षु धर्ममूर्ति महास्थविर वसपोलयात यक्व यक्व साधुवाद, कृतज्ञता व्यक्त यानाच्वना। वसपोलं सारगर्भित उपदेश सहितया मन्तव्य बिया बिज्यात। अथे हे माननीय कृष्णलाल महर्जनजु, अथे श्री मेयर साहेब चिरिबाबु महर्जनजु, अथे माननीय ज्ञानेन्द्र शाक्यजु, माननीय शोभा शाक्यजु, अन श्री चन्द्र महर्जनजु, संविधान सभा सदस्य, अन चाहिँ ज्यापु समाज यलया अध्यक्षजु, अन नानीकाजी शाक्यजु, बौद्ध विहार संघया नायः, अन युवक बौद्ध मण्डल नेपालया अध्यक्षजु अग्निधरा बज्राचार्य, अथे ललितपुर बुद्ध जयन्ती कोषया सचिव चन्द्रमान शाक्यजु, अथे झी थ्व सल्लाहकार समितिया संयोजक हेम महर्जनजु, वय्कः 8 वडाया अध्यक्ष नं खः। सकल थौंया थ्व कार्यक्रमय् न्वचु बिया बिज्याःपिं सकल गण्यमान्य महानुभावपिन्त यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। छलपोल छिकपिनिगु थ्व उपस्थितिया कारणं यानाः थ्व सभाया गरिमा चाहिँ च्वन। थौं झीसं गर्वसाथ चाहिँ धाये दत, स्वर्ण जयन्ती जिगु धुमधामं बाजं थाना वने मखंसां नं झीगु थौंया थ्व स्वर्ण जयन्ती झीसं धात्थें महोत्सवया रूपय् चाहिँ हना धकाः चाहिँ छगू किसिमं धाये थाय् चाहिँ दय्का बिज्याःगुलिं छलपोल छिकपिन्त यक्व यक्व हे चाहिँ सुभाय् देछानाच्वना। अथे हे थ्व थौंया थुलि थ्व 2 घण्टा झन्डै वने धुंकल। थ्व कार्यक्रम चाहिँ सफल यायेत आपालं चाहिँ ब्याकस्टेज पाखें चाहिँ झीत चाहिँ ग्वाहालि दु। थ्व थौंया तयारी मखु, महिनौं दयेधुंकल तयारी। थुकिया लागि चाहिँ समिति गठन यानाः झीसं ज्या इनाः दक्व चाहिँ पासापिन्सं चाहिँ थुके चाहिँ ग्वाहालि बियाः जक थ्व चाहिँ थौं सफल जूगु खः। आः थुके चाहिँ स्वल धाःसा उपसमितिया खँय्, आः प्रकाशन उपसमिति, स्मारिका प्रकाशन उपसमितिया पासापिं जिं न्हाचः नां काये धुन। अथे हे चाहिँ कोषाध्यक्ष भाजु राजेश महर्जनजु, वय्कः चाहिँ आर्थिक व्यवस्थाया लागि एकदमै दत्तचित्त जुयाः पूर्ण रूपमा चाहिँ इन्भल्भ जुयाः अन चाहिँ वय्कलं चाहिँ उपसमितिपिं गठन यानाः उपसमितिपिन्त नं समेत मोबिलाइज यानाः गु चाहिँ आर्थिक संकलन यानाः थ्व सफल यायेत सफल जुल। अथे हे मेपिं सदस्यपिं भाइलाल महर्जन, अन प्रचार प्रसार उपसमिति सानुकाजी महर्जन, अन स्वयंसेवक उपसमिति गोपाल महर्जन, योग व्यायाम उपसमिति झीसं गठन याना, तर योग व्यायामया कार्यक्रम झीसं चाहिँ तये ला मफुत, तर हरेक झीगु ज्या चाहिँ ज्या यायेगुपट्टि थ्व चाहिँ जुल, तर शिविर चाहिँ झी गुइतः बचतपाखें चाहिँ आयोजना नं याःगुलिं अके चाहिँ पार्टली झन्डै झन्डै बच्छि चकंछि ति जक चाहिँ पुरे याये मखन, ठ्याक्क लकडाउन याःबलय् छकलं मुने मफुत। व कथं नं चाहिँ झी चाहिँ जुल, चाहिँ सहकार्य थें तुं जुल। अथे ज्ञानबहादुर महर्जन सांस्कृतिक उपसमिति सांस्कृतिक कार्यक्रम याना चाहिँ झीसं भव्य छगू चाहिँ प्लान यानागु खः, छगू परिकल्पना यानागु खः। सांस्कृतिक कार्यक्रम याना खास चाहिँ छगू चाहिँ झी संगठित जुइ सकलें चाहिँ छगू चाहिँ इन्टरेक्सन जुइ अज्याःगुपट्टि झीसं बिचाः याना, तर व सांस्कृतिक उपसमितियुपट्टि चाहिँ व सांस्कृतिक पार्ट चाहिँ झीसं चाहिँ यक्व कार्यान्वयन याये मफुत। तर अय्सां नं समिति च्वनाः एकदम माःगु माःगु किसिमं चाहिँ ग्वाहालि यायेगुपट्टि चाहिँ अन जुयाच्वंगु खत। खःसा राजभाइ महर्जनजु खाद्य व्यवस्था उपसमिति, सानुकाजी महर्जनजु मञ्च व्यवस्था, स्थान व्यवस्था उपसमिति, अथे धार्मिक उपसमिति, थ्व कार्यक्रमया चाहिँ छगू किसिमं चाहिँ कोर ज्या धइगु धार्मिक कार्यक्रम नं खः। थ्व धार्मिक कार्यक्रमत चाहिँ न्ह्याकेगुपट्टि ज्या इन्द्रकुमारी शाक्यजुं चाहिँ जिम्मा कयाः चाहिँ न्ह्याका बिज्याःगु खःसा रमिता महर्जनजु सरसफाइ उपसमिति च्वनाः त्वाः बाः थ्व सफा यायेगुली चाहिँ अन चाहिँ नेतृत्व याना बिज्याःगु खःसा रचनात्मक कार्यक्रम उपसमिति बाबुराज महर्जन, आः झीसं रचनात्मक कार्यक्रमत विभिन्न परिकल्पना यानागु खः, तर चाहिँ व नं चाहिँ कार्यान्वयन मजूसां नं झीसं कमिटी च्वनाः चाहिँ अन चाहिँ माःमाःगु यक्व ग्वाहालि याःगु दु। खःसा दुर्लभ प्रव्रज्या उपसमिति, झीसं दुर्लभ प्रव्रज्यायुपट्टि दक्व कार्यक्रम चाहिँ लन्च यानाः झीके चाहिँ झन्डै झन्डै प्यंगू न्यागू आवेदन तक नं वये धुंकूगु खत, तर लकडाउनया कारणं यानाः उइत चाहिँ बिचय् दिके माल। आः उलिसं नं उपसमितिपिं सदस्यपिं लगायत सकलें जुल। अथे स्वास्थ्य उपसमिति डाक्टर सुनिल महर्जन, वय्कःपिं जिं नां कया हयाबलय् संयोजकपिं जक नां कया। वय्कःपिनिगु ल्यूने उपसमितिपिं दु, सकसिगु थन नां कायेबलय् यक्व ताःहाः जुइगु जुयाः जिं वय्कःपिन्त एकमुष्ट गु उपसमितियापिं सदस्यपिन्त चाहिँ थन जिं धन्यवाद देछानाच्वना। कार्यक्रमया झ्वलय् झीसं चाहिँ न्हाचः धइथें चाहिँ सांस्कृतिक बाजागाजा सहित चाहिँ गु परिक्रमा यायेगु मरुसां नं बुद्ध शिक्षा व बुद्धत चाहिँ म्हसीकेगुपति ज्या चाहिँ झीसं छुं हे कन्जुस्याइँ याये मखु धयागु चाहिँ थुके चाहिँ झी चाहिँ दत्तचित्त जुयाः झीसं न्यान्हु गथे चाहिँ साप्ताहिक कार्यक्रम चाहिँ झीसं चाहिँ आयोजना याना व सफलतापूर्वक बांलाक हे जुल, अझ इफेक्टिभ जुल धयाला धइथें च्वं जि, छाय् धाःसा आः झी थनं तुं यायेबलय् छपु चःचा वयाः चाहिँ न्यने जुइ, तर आः झीसं थुसी चाहिँ थ्व भर्चुअल माध्यमं टिभीं चाहिँ लाइभ प्रसारण जूगु कारणं यानाः यक्व मनूतय्सं चाहिँ न्यना धयागुपति चाहिँ अझ तपा तपा चाहिँ विदेशं तक नं चाहिँ न्यना धयागुपति चाहिँ खँ न्यने दुबलय् व चाहिँ एकदम चाहिँ छगू किसिमं चाहिँ थ्व कार्यक्रम चाहिँ बांलाःगु थें ताल। थुकी चाहिँ दक्वसिबय् न्हापां अनुप वीर बज्राचार्यजु वय्कलं चाहिँ खतपारमिताया बारे चाहिँ गु धर्मदेशना याना बिज्याःगु खः। अथे भिक्षु विमल वसपोलं बुद्ध म्हसीका धयागु विषयलय् धर्मदेशना याना बिज्याःगु खः। अथे महायोगी श्रीधर राणा रिम्पोछे वसपोलं मृत्यु उपदेश, मृत्युया बारे उपदेश बिया बिज्यात, व नं तसकं सारगर्भित। अथे विमल ज्ञानी गुरुमांपाखें धर्म बिहारी जुइनु धयागुपति विषयलय् चाहिँ कना बिज्यात। अथे पञ्ञासार भन्ते वसपोलं बुद्ध जयन्ती छु ले, गथे यानाः मानय् यायेगु? छाय् धाःसा झीसं मानय् यानाच्वंगु बुद्ध जयन्ती, झीपिं यक्व हे भ्रमय् लानाच्वंगु दु। झीसं मानय् यानाच्वंगु बुद्ध जयन्ती मिलय् मजू। मिलय् यायेमाल धयागुपति खँय् चाहिँ वसपोलं तसकं बांलाक चाहिँ कना बिज्याःगु खः। खःसा थौं हानं थौं सुथय्‌यागुपति गु झी बुद्ध पुजा परित्राण पाठया लागि वसपोल स्वयं थन बिज्यानाः धर्मदेशना याना बिज्यात। थ्व वसपोल प्रवचकपिं, भन्तेपिं, गुरुवरपिन्त यक्व यक्व चाहिँ साधुवाद, सुभाय् देछानाच्वना। अन जिं आर्थिक ग्वाहालि याना बिज्याःपिं दु, न्हाचः नं जिं कने धुन। स्मारिका प्रकाशनया लागि छगू कथं आर्थिक ग्वाहालि याना बिज्याःपिं दु खःसा थन विभिन्न प्रकारं ध्यबा बियां जिल ला अथवा सामान बियां जिल ला, का जिगु पाखें थ्व छगू, जिगु पाखें थ्व छगू, जिगु पाखें धकाः चाहिँ यक्व हे थ्व जिं नां लिस्ट काल धाःसा सायद झीत यक्व ताःहाः जुइ जुया, जिं दक्व चाहिँ थ्व नां काये मखु। तर झीगु स्मारिकाय् थ्व उल्लेख जुइ, छलपोल छिकपिन्सं थ्व स्मारिकाय् चाहिँ स्वया बिज्याये फइ। थ्व आर्थिक ग्वाहालि याःपिं, जिन्सी ग्वाहालि याःपिं, जिं ल्वःमंके मज्यूपिं छु धाःसा श्रमदान यानाः, गुलि चाहिँ ध्यबा नं मखु, जिन्सी नं मखु, तर श्रम ग्वाहालि यानाः छु यायेमाः, गय् यायेमाः, छु यायेमाः, गन थाय् का धकाः चाहिँ न्ह्याबलें चाहिँ इसारा जक बिल ला न्ह्याथाय् न्ह्याः वनेमाःसां तयारपिं अज्याःपिं नं झी पासापिं दु। वसपोलपिनिगुपति ग्वाहालियात चाहिँ झीसं ल्वःमंके मज्यू खःसा यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अन आः थ्व कार्यक्रमत चाहिँ भर्चुअली यंकेगु चाहिँ झीगु लागि तःधंगु च्यालेन्ज खः हला। इलय् ब्यलय् चाहिँ तसकं थुके चाहिँ समस्या नं बियु जुयाः आः थ्व टेक्निकल टिम झीसं चाहिँ दय्काः टेक्निकल टिमय् विशेष यानाः चाहिँ झी अनिल वीर बज्राचार्यजु, वय्कलं चाहिँ झीत चाहिँ माक्व चाहिँ न्ह्यः चाहिँ छगू सल्लाह नं बिया बिज्याःगु खः। थौं चाहिँ पूर्ण रूपं खतय् जुयाः म्हिगःनिसें म्हिगः बहनी नं चाहिँ एकदम लिबा कयाच्वनाः थ्व सिस्टमत चाहिँ गथे यानाः चाहिँ एकदम स्मुथली न्ह्याकेगु धइगुलिं चाहिँ वसपोलं पूरा हे चाहिँ कन्ट्रोलय् चाहिँ च्वना बिज्याःगु जुयाः जक झीसं थथे स्मुथली चाहिँ न्ह्याये फुगु खः। खःसा मेमेपिं पासापिं दु, सम्यक, अन चाहिँ अनिश, अन चाहिँ सुबिन, ला, वय्कःपिन्सं चाहिँ थ्व ग्वाहालि याःगु कारणं थ्व भर्चुअल चाहिँ प्रोग्राम नं झी बांलाक न्ह्यात। अथे हे थ्व थाय् व्यवस्था यायेगुलिइ थन झी बही संघयापिं दुजःपिं यक्व हे सक्रिय जुयाः थन चाहिँ सना बिज्याःगु दु। आजुपिं झी थन गुइत बही विहार सुधार समितिया नायः भाजु राम शाक्य स्वयं व मेमेपिं पदाधिकारीपिं सहित चाहिँ संघपिं दुजःपिं च्वनाः चाहिँ थ्व थाय्‌यात चाहिँ व्यवस्था याये, अले व बाहेक अझ मेमेपिं पासापिं समेत चाहिँ ग्वाहालि च्वनाः चाहिँ यायेगु लागि चाहिँ जूगु दु धायेबलय् व नं चाहिँ तःधंगु योगदान खः, यक्व यक्व सुभाय् दु। थ्व बाहेक झी मिडिया पार्टनरपिं, थुकी बोधि टेलिभिजन, नेपाल च्यानल वसपोलपिन्सं थ्व न्यान्हु यंकंया धर्मदेशना, खुन्हु यंकंया धर्मदेशना लाइभ प्रसारण याना बिज्यात। उकिं यानाः यक्व यक्वसित धर्म लाभ यायेगु चाहिँ थ्व ह्वःताः चूलात। सकसिनं तसकं हे चाहिँ धाय्‌कि थथे चाहिँ टिभी वःगु कारणं यानाः जिमि स्वये दत। दक्वस्यां फेसबुक चले याये मसः, दक्वस्यां व युट्युब चले याये मसः, व मसःगु कारणं यानाः टिभी वःगु कारणं यानाः जिमि न्यने दत धकाः चाहिँ वसपोलपिन्त चाहिँ साधुवाद बियाच्वना थें तुं झीसं नं यक्व यक्व साधुवाद बियाच्वना। खःसा थौं थौंया चाहिँ थ्व दक्व कार्यक्रम चाहिँ नेपाल मण्डल लगायत बोधि, अन चाहिँ नेपाल च्यानलपाखें चाहिँ, अन पिने वनाः चाहिँ विभिन्न माध्यम दु, एप्सपाखें, अन फेसबुक च्यानलपाखें थुकथं चाहिँ झीगु कार्यक्रमत एकदमै चाहिँ थ्व दुग्यंक न्यंक हे चाहिँ थ्व चाहिँ प्रचार यायेगु, मेपिन्त न्हेपने न्हेपने थ्यंकेगु, छेँ छेँ थ्यंकेगु चाहिँ लागि चाहिँ ग्वाहालि याना बिज्याःपिं वसपोलपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। खःसा झीगु थ्व स्वर्ण जयन्तीयागु खँय् चाहिँ छगू छुं चिमाः धइगु झीसं चाहिँ वाःचाय्काः छगू कलाकारत झीसं अनुरोध याना, गुम्ह कलाकार योगेन्द्र शाक्यजु खः। वय्कःयात लुमंके बहःजू झीगु पौभाः चाहिँ तसकं जीर्ण जुयाच्वंगु अवस्थाय् व पौभाःयात चाहिँ पुनर्निर्माण यायेगु, पुनर्लेखन यायेगुपट्टि चाहिँ जिम्मा कया बिज्याःम्ह खः। वय्कलं तसकं बांलाक चाहिँ पौभाःयात चाहिँ पुनर्लेखन याना बिज्याःगु खःसा वय्कलं चाहिँ थ्व डिजाइन, थ्व लोगोया डिजाइन नं सारगर्भित जू। ठ्याक्क स्वल धाःसा बुद्ध जन्म, बोधि ज्ञान लाभ जू, महापरिनिर्वाण जू, स्वंगू नं चाहिँ घटनायात थन संस्मरणय् तयाः गुतजा देगः गु चाहिँ थ्व गुइतः त्वाःया पहिचान खः, त चाहिँ तयाः थ्व गुइतःयापट्टि चाहिँ पहिचान तयाः ब्याकग्राउन्डय् चाहिँ धर्मचक्रया गु चाहिँ चित्रत चाहिँ थ्व चाहिँ धर्म सदां थ्व फैले जुयाच्वंगु दु, न्यनाच्वंगु दु, न्यनाच्वनेमाः धइगुपट्टि कथं झीगु गु चाहिँ थ्व अन्तर्भावना खः, थ्व अन्तर्भावना चाहिँ थ्व लोगोलि रिफ्लेक्ट जुइगु किसिमं, प्रतिबिम्बित जुइगु कथं चाहिँ डिजाइन याना बिज्याःगु दु। वसपोलत नं चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे छगू ज्या महत्त्वपूर्ण ज्ञानमाला भजन, गुइतः ज्ञानमाला भजन खलःपाखें जूगु दु। 50 वर्ष न्ह्यः थन त्वालय् च्वंपिं दक्वस्यां चाहिँ धाय्कि आः उलय् चाहिँ मचा मचापिं, आः थौंकन्हय् चाहिँ भतिचा ज्याथः जुइ धुंकल। अनपिनि चाहिँ म्हुतुइ म्हुतुइ कण्ठ वःनि, 50 वर्ष न्ह्यः जिमि थ्व म्ये हाल्यो धकाः चाहिँ अथे चाहिँ हालाच्वंपट्टि म्येत झीसं हानं पुनर्जीवित यानाः, उइत हानं रिमेक यानाः, उइत चाहिँ छगू म्युजिक भिडियो दय्काः झीसं टिभी चाहिँ प्रसारण यायेगु नं यानाच्वनागु जुल। वया म्ये थौं झीसं प्रस्तुत नं याना। थुकिया लागि गुइतः ज्ञानमाला भजन खलःयात यक्व यक्व धन्यवाद बियाच्वना। अथे पाव लःल्हायेत गु न्ह्यब्वना बिज्याःपिं वसपोलपिं सुरतचन्द्र महाविहारया दुजःपिं वसपोलपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। झीसं गथे हया छलपोल छिकपिन्सं नं चाहिँ आः यंकाः थ्व सद्धर्मयात चाहिँ धात्थें चिरस्थायी यायेगु खःसा थज्याःगु बुद्धया महिमा प्रचार प्रसार जुइगु ज्यायात चाहिँ न्ह्याबलें झीसं चाहिँ न्ह्यब्वना चाहिँ यंकेमाः। अले तिनि धर्म चिरस्थायी जुइ, धर्म ल्यनाच्वनी धइगुपट्टि चाहिँ गु कथं चाहिँ छलपोल छिकपिं बिज्यात, छलपोलपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। अथे हे आः जिं यक्व चाहिँ थथे यक्व ताःहाः जुइ धुंकूसां अझ नं चाहिँ छुटे जूपिं जितः दन्हय् चाहिँ तायाच्वंगु दु ला। क्षमा यानाबिज्याहुँ, जिं चाहिँ यदि चाहिँ सुयां नं नां काये छुटे जू खःसा जितः हानं छकः लुमंका बिज्याःसां नं ज्यू। आः जिं ल्वःमंके मज्यूम्हपट्टि छम्ह चाहिँ उद्घोषिका मय्जु नं खः, मिला शाक्य। वय्कलं चाहिँ थौं जक मखु, उखुन्हु धर्मदेशनाया ज्याझ्वःनिसें चाहिँ उद्घोषण याना बिज्यानाः थ्व कार्यक्रमत चाहिँ छगू कथं चाहिँ बांलाक चाहिँ न्ह्याकेगु चाहिँ योगदान याना बिज्याःगु जुयाः वसपोलयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें थ्व बुद्ध जयन्ती झीसं चाहिँ हनेगु कारणं यानाः सद्धर्म ल्यनाच्वनेमा, थ्व धर्म सिना मवनेमा। झीथाय् छगू इलय् चाहिँ धर्म सिनावं थें बराबर। झीपिं बुद्धिस्ट धकाः चाहिँ तसकं चाहिँ गर्व ताय्काच्वनेगु, झी बुद्ध जन्मे जूगु देशय् च्वंपिं धकाः तसकं गर्व ताय्काच्वनेगु। तर बुद्धया ज्ञान छगू छु ले धकाः धाःसा पाकः। छगू जक धाये मसः, छगू जक खँ धाये मसः। अप्वःसिनं धाःसा पञ्चशील छगू का, गुगु दक्वसिबय् मयःगु। पञ्चशील धयो दक्वसिबय् मयःगु, छाय्धाःसा पञ्चशीलय् चाहिँ ला नये मज्यू धकाः धाइ, ला नये मज्यू धकाः ला मधाः, अय्लाः त्वने मज्यू धकाः धाइ, मखु खँ ल्हाये मज्यू धकाः धाइ। आः थज्याःगु नं यानाच्वने फइ ला धायेबलय् आः अज्याःगुपट्टि संस्कारय् झीपिं लानाच्वंपिन्सं बुद्ध जयन्तीत चाहिँ झीसं थ्व अवसरय् धात्थें बुद्धं छाय् थ्व पञ्चशीलत दक्वसिबय् फाउन्डेसन व ला झी स्कुलय् ब्वनीबलय् ABCD युपट्टि चाहिँ लेभल खः ला। धायेबलय् छाय् ले थ्व पञ्चशीलत थथे तयातःगु, अले व स्वयां झीसं गुलि गुलि छु छु सय्केगु दु ले धयागुपट्टि छाय् जिज्ञासा मवल ले झीत? छाय् मवल ले धाःसा झीपिं थ्व सांसारिक थ्व मेवलि चाहिँ भुले जुयाच्वन। न्हाचः भन्ते नं सुथे नं कना बिज्याये धुंकल। झ्यालं फय् वः, मत जक भक भक सी, अले चाहिँ झी चाहिँ न्ह्याबलें न्ह्यः वः, न्ह्याबलें चाहिँ वा मचाः। थ्व हे वाः चाय्‌केगु लागि ज्ञानमाला भजन खलः निस्वंगु खः। थ्व हे वाः चाय्‌केगु लागि ज्ञानमाला भजन ला निस्वन, अय्‌सां नं मत मच्याः। परियत्ति शिक्षा धकाः चाहिँ सञ्चालन यायेगु नं ज्या कार्यक्रम जुल। तर परियत्ति कक्षा उलि पपुलर मजुल, छाय् पपुलर मजुल धाःसा ब्वनेमाः, भतिचा सय्‌केमाः, झी ला थन रमझमय् चाहिँ अप्वः न्ह्याइपुका च्वनी जुल। अय्‌जुयाः चाहिँ थ्व बुद्धया विभिन्न माध्यमं परियत्ति ब्वने मलाये नं फु, गुस्यां समय मिले मजुइ फु। छगू व हे स्रोत धइगु मखु, विभिन्न माध्यमं थौंकन्हय् युट्युब दु, विभिन्न माध्यमं चाहिँ सय्‌केगु दु, तर इन्ट्रेस्ट तयेमाल, भतिचा इन्ट्रेस्ट तयेमाल। छाय्‌धाःसा बुद्ध जन्मे जूगु देशय् च्वंपिं यदि मसल धाःसा त्वाःदेवाय् क्वय् खिउँसं धया थें तुं झीपिं अज्ञान जुयाः हे बुद्धया बारे छकू जक हे मसीक चाहिँ सिनावने माःगु थें जाःगु दुर्भाग्य मेगु दइ मखु धइगु थ्व सन्देश चाहिँ जिगु थ्व भित्री मनं चाहिँ छलपोल छिकपिन्त चाहिँ व्यक्त यासें हाकनं छकः सकलयात सुभाय् देछासें जिगु सुभाय् न्हूगु थन हे क्वचाय्‌काच्वना। भवतु सब्ब मङ्गलम्।